अस्सलाम वालेकुम दोस्तों। उम्मीद करता हूँ कि आप सभी दोस्त बिल्कुल खैर व आफियत के साथ होंगे और होम्योपैथी को आप भरपूर तरीके के साथ एंजॉय कर रहे होंगे। दोस्तों, आज मैं आपके साथ जिस मेडिसन को डिस्कस करने जा रहा हूँ वो है एबीज कैनाडेंसिस। और ये रेमेडी हमारी प्रैक्टिस में बहुत कम इस्तेमाल होती है, लेकिन मैं आप दोस्तों को ये गुजारिश करूँगा कि वो रेमेडीज़ जो हमारी प्रैक्टिस में कम इस्तेमाल होती हैं, हमें उनकी तरफ भी जो है वो ध्यान देने की ज़रूरत होती है। बाज़ औक़ात हमारी जो कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीज़ होती हैं वो काम नहीं कर रही होती हैं, और हमें महदूद जो मेडिसिन्स होती हैं उनका इल्म होता है, और हम बहुत जो स्मॉल रेमेडीज़ हैं या कम इस्तेमाल होने वाली प्रैक्टिस में रेमेडीज़ हैं उसकी तरफ बिल्कुल भी ध्यान नहीं देते हैं। और बाज़ औक़ात ये रेमेडीज बहुत ही वंडरफुल और मिराकुलस केसेस को करने में हमारी मदद करती हैं। तो आज की जो रेमेडी है वो है एबीज कैनाडेंसिस। और इससे पहले कि मैं इसकी थोड़ी सी डिटेल में जाऊं, मैं आपको बताना चाहता हूं कि इस रेमेडी का जो प्रिंसिपल इफेक्ट है वो स्टोमिक के ऊपर है। इस रेमेडी का इफेक्ट यूट्रस के ऊपर है। इस रेमेडी का इफेक्ट जो है वो बाकी ऑर्गन्स बॉडी के जो हैं उस पर भी है, लेकिन जो इसका प्रिंसिपल इफेक्ट है जो आपने समझना है जिस बात को, वो है स्टोमिक। स्टोमिक के ऊपर इसका बहुत ज़बरदस्त होल्ड है। और मैं अभी आपको इसकी पिक्यूलियर इंडिकेशन बताऊंगा कि स्टोमिक के ऊपर इस रेमेडी की किस तरह की इंडिकेशंस आती हैं और हम किस तरह से इस रेमेडी को रिकॉग्नाइज कर सकते हैं। दोस्तों, बेसिकली इसके मसाइल मेल न्यूट्रिशन से होते हैं, पुअर न्यूट्रिशन से होते हैं, और ख़वातीन में ये यूट्रस जो है उसकी डिस्प्लेसमेंट हो जाती है, और ख़वातीन को ये एहसास रहता है, ये सेंसेशन हो आता है कि जैसे उनकी जो यूट्रस है वो बहुत सॉफ्ट है। ये पेशेंट को सेंसेशन होता है। और इसमें जो है कुछ सेंसेशन बड़े ही ज़बरदस्त और बहुत ज़्यादा वंडरफुल हैं। जैसे पेशेंट को ये सेंसेशन होता है कि उसका जो राइट लंग है, राइट फेफड़ा है, और जो लिवर है राइट साइडेड, उसकी जो राइट साइड है लिवर की, वो जो है बहुत हार्ड है और स्मॉल है। ये सेंसेशन है इसका। तो आप जानते हैं कि पेशेंट जो है, जब हमें केस टेकिंग हम कर रहे होते हैं तो उस दौरान ये जो पेशेंट के अपने एहसासात होते हैं, जिसको आपने देखा हो कि सेंसेशन एज इफ, तो ये जो सेंसेशंस होते हैं ये बहुत ज़्यादा इंपॉर्टेंस रखते हैं, और हमारी एमेट्रिया मेडिका डिफरेंट तरह के सेंसेशन से भरा पड़ा है। तो आपने एबीज कैनाडेंसिस के कुछ सेंसेशंस आज जाने कि पेशेंट को ये एहसास होता है कि राइट लंग और राइट साइड ऑफ द लिवर जो है वो स्मॉल हो गई है, हार्ड हो गई है। और ख़वातीन में यूट्रस के जो इश्यूज होते हैं उसमें उनको ये होता है कि एहसास कि जैसे यूट्रस बहुत सॉफ्ट है, बहुत नरम हो चुकी है। तो ये तो डिफरेंट किस्म की इसके सिम्टम्स आपने देखे, और आप खुद भी ये जानते हैं एक बात कि इसमें डिफरेंट तरह की खाने की डिज़ायर्स हैं। जैसे रेडिश रेडिश खाने की डिज़ायर है पेशेंट को, टर्निप्स खाने की डिज़ायर बहुत ज़्यादा होती है। और मैं एक चीज़ बताऊंगा, इसको पिकल्स की जो ख्वाहिश है एंटीमोनियम क्रूड की तरह बहुत ज़्यादा है। लेकिन एंटीमोनियम क्रूड की तरह इसकी जो ज़ुबान है, पेशेंट की जो टंग है, वो मिल्की वाइट बिल्कुल भी नहीं है। और मैं अब आपको एक चीज़ बताना चाहता हूँ, माय डियर फ्रेंड, रेमेडी कोई भी हो उसका क्रैकिंग एरिया बहुत इंपॉर्टेंट होता है। मैं क्रैकिंग एरिया किसको कहता हूँ? क्रैकिंग एरिया से मेरी मुराद ये है कि ऐसा रेमेडी का इफेक्ट, ऐसी एफिनिटी, ऐसा सिम्टम जो आपको किसी भी डिजीज में आपको मिलेगा, ऐसा कंकॉमिटेंट
جو آپ کو کسی بھی ڈیزیز میں ملے گا، اور آپ ریمیڈی کی باقی سمٹمز کو کنسیڈر کر کے اور اس کونکومیٹنٹ کو کنسیڈر کر کے بالکل ایزیلی اس میڈیسن کا انتخاب کر سکتے ہیں۔ اب ایبیز کینیڈینسس کا وہ سمٹم کون سا ہے مائی ڈیئر فرینڈس؟ وہ سمٹم یہ ہے کہ پیشنٹ، آپ جانتے ہیں کہ میں آپ کو پہلے بتا چکا ہوں کہ اس کا جو پرنسپل ایفیکٹ ہے وہ سٹومک کے اوپر ہے، اور سٹومک کے اوپر جو یہ سمٹم دے گا وہ یہ ہے کہ پیشنٹ جو ہے ایبڈومن کے اندر ڈسٹینشن فیل کرتا ہے، گیس فیل کرتا ہے، پھلاوٹ فیل کرتا ہے، فلیٹولنس فیل کرتا ہے، گیس ہو جاتا ہے پیٹ میں۔ تو یہ جو ڈسٹینشن ہے ایبڈومن کا، اس کا جو پھولا ہوا ہونا ہے پیٹ کا، تو اس کے ساتھ پیشنٹ کو ہارٹ پلپیٹیشن فیل ہوتی ہے، پلپیٹیشن ہوتی ہے۔ if you have a patient who has all the symptoms which I have discussed earlier with you، اور اس کے ساتھ ساتھ یہ کنکومیٹنٹ ہو کہ with distension of the abdomen patient feels palpitation of the heart، it's a very very important and very significant concomitant of this drug۔ تو my dear friends، میں امید کرتا ہوں کہ آپ کو ایبیس کینیڈینسس کی یہ مختصر سی جو پکچر میں نے آپ سے ڈسکس کی، یہ آپ کو پسند آئی ہوگی، اور میں آپ کو یہ کہنا چاہتا ہوں کہ اگر آپ یہ سمجھتے ہیں کہ میرا یوٹیوب چینل جو ہے وہ واقعی میں آپ کو میٹریا میڈیکا کے حوالے سے فائدہ دیتا ہے، تو آپ سے گزارش ہے کہ آپ میرے اس چینل کو سبسکرائب بھی کریں اور دوستوں کے ساتھ اس کو شیئر بھی کریں، تاکہ میری حوصلہ افزائی ہو اور میں آپ کے ساتھ اب جو ہے وہ فریکوینٹ بیسس کے اوپر، ڈیلی بیسس کے اوپر بھی جا کر میں آپ کے ساتھ میٹریا میڈیکا شیئر کرنے جا رہا ہوں ان دس وے۔ سو our فرسٹ ریمیڈی جو آج تھی وہ تھی ایبیز کینیڈینسس، اور ایبیز کینیڈینسس کے بارے میں آپ کو بتا دوں کہ دوبارہ سے ریپیٹ کر دوں کہ پرنسپل ایفیکٹ اس کا سٹومک کے اوپر ہے، اس کا ایفیکٹ یوٹرس کے اوپر بھی ہے، بہت سے اور آرگنس ہیں باڈی کے ان کے اوپر بھی ہے، لیکن اس کا جو پرنسپل ایفیکٹ ہے، مین ایفیکٹ اس کا سٹومک کے اوپر ہے۔ ڈیزیز کوئی بھی ہو، پیتھولوجی کوئی بھی ہو، اس کا ایک خاص انداز سے سٹومک ڈسٹرب ہوتا ہے، وہ ضرور ہوگا، اور وہ کیا ہے؟ distension of the abdomen with palpitation۔ Very wonderful and very effective concomitant, and my dear friends, if you follow this concomitant while prescribing Abies canadensis, I assure you that this remedy will not disappoint you۔ سو آج اتنا ہی تھا، اور میں امید کرتا ہوں کہ آج کی ٹاک آپ کو پسند آئی ہوگی، تو آپ کے فیڈ بیکس کا، آپ کے کمنٹس کا میں انتظار کروں گا، اور یہ جو آپ کے فیڈ بیکس ہوتے ہیں، جو کائنڈ فیڈ بیکس ہوتے ہیں، وہ ہماری حوصلہ افزائی کرتے ہیں، اور میں ان شاء اللہ تعالیٰ آپ کے ساتھ بہت ہی بہترین ریمیڈیز ہومیوپیتھی کی آپ سے شیئر بھی کروں گا، ان کے بہترین جو سمٹمز ہیں، ان کے جو آپ یوں کہہ لیں کہ سینٹرل سمٹمز ہیں، سینٹرل جو تھیمز ہیں ریمیڈی کے، وہ میں آپ سے ڈسکس کروں گا۔ سو اللہ تعالیٰ سے دعا کرتا ہوں کہ رب کریم آپ تمام دوستوں کو ڈھیروں آسانیاں عطا فرمائیں، اور ڈھیروں آسانیاں تقسیم کرنے کا شرف نصیب فرمائیں۔ اپنی دعاؤں میں ڈاکٹر اخلاق رحیم کو یاد رکھیے گا۔ خدا حافظ۔